समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के एक बहुत ही धाकड़ बवाल गाना आप सबके बीच जौन की फाइनली कल आवे जा रहल बा। जौना गाना के बोलबा यही खातिर आरा अइले। जी हाँ भैया, गाना के बोलबा यही खातिर आरा अइले जौन की बहुत ही बेहतरीन गाना बटे, भोजपुरी गाना हुए जौन की कल जाता रिलीज होके। जी हाँ भैया, जौना के अपडेट अभी अभी आइले हुए और साफ तौर पे बता दी अभी कुछ मिनट पहले ही एक गाना के फर्स्ट लुक आउट भइल और फाइनली कल गाना रिलीज होके वाला बा। असल में रिलीज डेट के अनाउंसमेंट भइल बा, टाइम ना कल कितना बजे आई एक अपडेट जैसे मिले हम बताएं, लेकिन कल गाना आ रहल बा आप सबके बीच जौन की 30 दिसंबर के और जौन की माँ अम्मा फिल्म्स यूट्यूब चैनल के माध्यम से। और साफ तौर पे बता दी एक गाना के बने पवन सिंह और अनुपमा यादव, पवन सिंह और अनुपमा यादव के पुदीना ए हसीना गाना जौन की बम्पर हिट भइल बटे, उहे जोड़ी भी यही गाना लेके आवे जा रहल बा। जौना गाना के लिखले बने रोशन सिंह विश्वास जी, गाना में म्यूजिक दल बने प्रियांशु सिंह। फाइनली आप सबके बता दी कि गाना कल आवे जा रहल बा जौन की बड़ा ही जबरदस्त गाना बटे। आप सबके सुन के मियाज मस्त हो जाए, कुछ अलग अलग तरह के गाना आप सबके बीच आवे जा रहल बा पावर स्टार पवन सिंह के। जी हाँ भैया, टाइटल भी काफी देख रहल बनी, काफी अलग जबरदस्त टाइटल देहल गई बटे गाना के। जी हाँ भैया, आरा के ऊपर एक और गाना पवन सिंह के आवे जा रहल बटे। फाइनली कल तो आप सब तैयार रही, कल माँ अम्मा फिल्म्स से ही धमाका होके वाला बटे। जैसे भी टाइम आओ तो हम टाइम बता दें कब बजे रिलीज हुई, लेकिन अभी रिलीज डेट कल के बाटे, कल आ रहल बा ई गाना। जी अबे फाइनली आप सबको अपडेट कैसा लागल और कल गाना आई तो कितना ज्यादा गर्दा मचाई जरूर कमेंट सेक्शन में बताई। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करी।